असलकुम दोस्तों आ, प्रोफेसर शबाना नवाज शबाना नवाज ऑफिशल्स यूट्यूब चैनल की तबस्या तब तो मुखातिब आया अडियो की ठाणत इन भी महसूस कई तो काफ़ी दोस्त का, मैसेजिस्ट ईमेल्स रिसीव पे थन त मैडम असपीएससी के पैटर्न पेपर के बारे में थोड़ा गाइड कर या थोड़ा बुक्स वगैरह के हवाल से लैक्चर डिलीवर कर ज़रूरी समझो त जेतिरो मुंहिंजे वटि विस वसार मूंखे कंहिं ते पंहिंजे नॉलेज प्रोवाइड करे सघां थी कया जीअं त तव्हां सभिनी खे ख़बर आहे त एस पी एस सी जो शेड्यूल अनाउंस थी चुको आहे केतिरनि ई सब्जेक्ट्स जी रिटन टेस्ट आहे हिन महीने खां ऐं लिट्रेचर जे हवाले सां उहो पियो चाहे सिंधी हुजे या उर्दू हुजे हुन जो पेपर पैटर्न बल्कि पुराणनि सालनि जो पेपर जेके आहिनि एस पी एस सी जा उहे तव्हां सां शेयर कंदासीं पर उन खां पहिरीं कुझु बुक्स वग़ैरह जे बारे में तव्हांखे ॿुधायां सिंधी जे हवाले सां त सिंधी अदब ते हिकु नज़र मुख़्तियार मलाह जो ऐं सिंधी अदब जी मुख़्तसिर तारीख़ डॉक्टर अब्दुल जबार जुणे जो अकबर लिगारी जो निहायत बहितरीनु किताब आहिनि जेके मोस्टली असां रिकमेंडिड कंदा आहियूं स्टूडेंट्स खे पर उनखां पहिरीं जेको मुंहिंजो पंहिंजो पर्सनल तरीक़ेकार आहे पढ़ण जो उहो ई आहे त जेकॾहिं तव्हां कंहिं बि शख़्सियत ते खे पढ़ो था पोइ चाहे उहा नसर जे सिनफ़ सां तालुक़ु उन जो हुजे या नज़म जे सिफ़ सां हुजे उन जे बारे में मुख़्तलिफ़ ॼाण हिकिड़े पेपर ते कलेक्ट कयो नोट कयो जेकॾहिं उनजो उनजो सॼो इल्मी अदबी पोरियो तव्हां नथा खणी सघो त पोइ उन जूं उहे लिखणियूं जेके उन जी वजाए शुहरत बणियूं आहिनि उन्हनि खे तव्हां नोट करे वठो सभ खां पहिरियों उस्तादु बुख़ारीअ ते अचूं था मिसाल जे तौर ते उस्तादु बुखारी अहमद शाह बुखारी उन जो शाइरीअ जो किताबु न कमु निबिरियो न ग़मु निबिरियो उणिवीह सौ ॿियानवे अच्छा को बि किताबु पढ़ण जो जेको मुंहिंजो तरीक़ेकारु आहे या जेका मुंहिंजी नॉलेज आहे मां सम्झंदी आहियां त जेकॾहिं तव्हां को बि किताबु पढ़ो था पोइ भले उहो कहिड़ी बि सिंफ़ सां हुजे त उन किताब जो नालो उन किताब जो लेखक या लेखिका उन किताब जो शाया थियण जो साल उन किताब जो मौज़ू त कहिड़े मौज़ू ते आहे ऐं कहिड़ी ॿोली में आहे इहो तव्हां लाज़मी यादि कयो इहा हिकु मुकमल अ नॉलेज हूंदी आहे कंहिं बि किताब जे बारे में उस्तादु बुखारीअ जूं कुझु किताब तव्हां सां शेयर कंदी हलां जे घिड़िया से चढ़िया उस्तादु बुखारी सभई शाइरी जा किताब आहिनि जे घिड़िया से चढ़िया ॿ हज़ार हिक में ओतूं जोतूं उणिवीह सौ चोरानवे में वल वलो ऐं वोक उणि सौ चोरानवे में मेला मल्हाला जा टे एडिशन्स अची चुका आहिनि पहिरियों उणिवीह सौ चोरानवे में ॿियों उणिवीह सौ सतानवे में टियों ॿ पंज में गीत असांजा जीत असांजी उणिवीह सौ एकहतरि में ज़िंदगी ज़िंदगी उणिवीह सौ ॿियानवे में लहर लहर में लालाण उस्तादु बुख़ारीअ जो पहिरियों सिराइकीअ जो जेको सिराइकी ॿोली में जो बाज़ारि में ॻाए पियो जा ॻाए पियो वतन ऐं वेसाह मांदी थी न मारी उणिवीह सौ चोरानवे में सोचूं भुणका वाका लहर लहर दरिया ठीकु आहे इहे कुझु उस्तादु बुख़ारीअ जो किताब हुआ उस्तादु बुखारीअ जा त इलाही वधीक बुक्स बि आहिनि जेके शाया थी चुका आहिनि पर मूं कुझु खे हिते कोट कयो उनखां पोइ सैद राशिद अली शाह शाइरी में संदन ऐं मोराई आहे इन लाइ जो हू मोरे शहर सां हुनजो तालुक़ु आहे राशिद मोला मोराई इलाही मशहूरु ऐं मरुफ़ इनक़ाबी शख़्सियत शाइरु रहिया आहिनि उन्हनि जो किताबु आहे सिंधड़ीअ जो सौदा मेंदीअ संदा गीत दिलि जो शहरु शोला शोला वाह संदन कहाणीअ जो हिकिड़ो किताबु आहे पाणीअ ते पहिरो काफ़ियूं गीत ग़ज़ल दीवाने राशिदु ख़त ख़ुशीअ मां खोल दर्द में दिलि जोई राशिद जी रिहाण दात जे ॾेह में सजणनि जी मोकिलाणी इहे उस्तादु बुखारीअ राशिद मुराई साहब जिनि जा कुझु बुक्स हुआ उनखां पोइ शेखयाज़ साहबु आहिनि या जेके बि नसर में से अदीब आहिनि या नज़म में अदीब आहिनि उन्हनि जूं लिखणियूं खे पढ़ी वठो उनखां पोइ हिकु ॿी बि शइ जेका तड़ी महिसूसु कई वई आहे त शाइर ऐं असली नाला या शायर या उन तखलस उ अक्सर करेंदा रही जी है। उस्ताद बुखारी जो असली नालो अहमद शाह बुखारी शेख खयाज जो असली नालो शेख मुबारक अली मोहम्मद बख्श मजनू न, मजनू बलोच ठिक सरवेज सजावली मोहम्मद सिद्दीक अदल सुमरो अब्दुल करीम सुमरो अहमद खान सुमरो मधोश अब्दुल खालिक काजी सुमरो खलीक मोरई ठीक है अल्लाहब्श्श्श्श्श्कली सर शाहार्केली बेदल कादिरब्श्श बेदल अमर जलील काज़ी अब्दुल जलील रहीमदाद ख़ान राशिद मोराई ठीकु आहे जी एम सैद ग़ुलाम मुर्तज़ा शाह ईअं इलाही शख़्सियतूं आहिनि जंहिंजा शाइरी में या अदब में ॿिया नाला आहिनि ऐं असली नाला ॿिया आहिनि उनखां पोइ संदन तखलुस ठीकु आहे ग़रीब تخلص कंहिंजो आहे या आबोझु तख़लुसु कंहिंजो आहे मजरू तख़लुसु कंहिंजो आहे ईअं तख़लुसु ईंदा आहिनि ऐं कुझु शाइरु ऑप्शन्स में या कुझु अदीब ऐं उन्हनि जा वरी लेखक त हिन अदीब जो तख़लुसु कहिड़ो आहे तख़लुसु ऑप्शन्स में हूंदा आहिनि जिन बि उमीदवारनि जी सुठे तरीक़े सां पंहिंजे सब्जेक्ट में तयारी आहे उन्हनि खे त कंहिं बि शाइर जो नालो वठण सां आटोमैटिकली ज़हन में हुननि जो तख़लसु अची वञे थो या तख़लुसु पढ़ण सां उहो शाइरु ज़न में अची वञे थो जीअं ही मां कुझु शाइर ऐं तख़लुसु तव्हां सां हिते बयानु कंदी हलां फ़क़ीर कादिर बख़्श बैदिल मोहम्मद मोहसन बेकस जुमा ख़ान ग़रीब अला बख़्श आबुझो अली मोहम्मद मजरू ठीकु आहे मीर अब्दुल हुसैन सागी गुलाम महमद शाह गद्दा किशन चंद बेवस मखदूम मोहमद ज़मान ताल तालबुमोला ठीकु आहे लुत्फुला बदवी जोगी अब्दुल क़यूम साहिब अब्दुल जबाज हुन जो श्याम अब्दुल ग़फ़ार तब्सुम ठीकु आहे त इहे अहिड़ियूं शख़्सियतूं आहिनि इलाही शख़्सियतूं ॿियूं बि आहिनि त जिन जो नालो वठण सां ई उन्हनि जो आटोमैटिकली तख़लसुब ज़हन में अची वञे थो उन खां पोइ सिंधी अदब ते मुख़्तलिफ़ सिंधी अदब जा मुख़्तलिफ़ दौरु आहिनि सिंध ते जिन जिन हुकूमत कई आहे जिन में अरबनि जो दौरु आहे समन जो दौरु आहे सूमरनि जो दौरु आहे कलहोड़नि जो दौरु आहे अरगुननि जो दौरु आहे तुरखाननि जो दौरु आहे मुग़लनि जो दौरु आहे मीरनि टालपुरनि जो दौरु आहे अंग्रेज़नि जो दौरु आहे मौजूदा दौरु आहे जे हर दौरु जी हर दौरु जी हिकिड़ी पंहिंजी इल्मी अदबी हैसियत हुजे थी न उहे ॾिसी वठो त कहिड़े दौरु में कहिड़ी शाइरी कहिड़ी सिन्फ़ अदब जी पोइ शाइरी में हुजे या नसर में उन जो बुनियादु पियो या उन उरूज पात उन जो उरूज पियो या कहिड़ो दौरु सिंधी अदब में कहिड़ी हैसियत रखे थो जीअं कल्होड़नि जो दौरु सिंधी अदब जो सुनहरी दौरु आहे ईअं सिंधी अदब जो कंहिं दौरु खे तामीराती दौरु चयो थो किन खे इब्तिदाई दौरु चयो थो कंहिंखे अवाइली दौरु चयो वञे थो सिंध अफ़साना जीअं शे अलताफ़ शेख अफ़साननि जो बानी आहे ईअं कुछ सिंफू चाहे उ नसर जो हुजन नसर में जामो कहानी नावल, अफसानों मज़मून मकालो सफ़रनामो नज़म में बेत गीज गीत गजल वाई काफ़ी ठीकु आहे कसीदो मरसियो मुखम्मस मसदस राइल ॻिच وغیرہ وغیرہ वग़ैरह वग़ैरह त उन्हनि जा बानीकार केरु आहिनि पहिरीं पहिरीं हुन ते तब्बाज़माई कंहिं कई या कंहिं हुन खे उरुज रसायो जीअं मदह जो चारण मद मदह जो बानीकार जुमन चारण आहे मरसे जो बानीकार सैद साबित अली शाह साहबु आहिनि कंहिं बि सिन्फ़ुनि जा बानीकार यादि कयो ऐं उन्हनि कहिड़े दौर में हुन जो बुनियादु पियो हाणे अचूं था पेपर पैटर्न जे त जेको एस पी एस सी जो पुराणा पेपर जेके इल्मु दोस्त आहिनि उन सां डिस्कशंस खां पोइ इहे उहे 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 सुवाल तव्हां संहिं महिल शेयर कंदा करण पिया हलूं जेके पुराणनि पेपर्स में अची चुका हैं। आएं उन सां गॾोगॾु गड़ पेपर पेटर्न कहिड़े तरीक़े सां अचे थो उनजे बारे में तव्हांखे ॿुधाईंदासीं पर उन खां पहिरीं जेकॾहिं तव्हां मुंहिंजो पेपर पेटर्न ते अचण खां पहिरीं जेकॾहिं तव्हां मुंहिंजो चैनल सब्सक्राइब न कयो आहे त मुंहिंजे चैनल खे लाइक सब्सक्राइब ऐं शेयर करणु न विसारींदा त जीअं वधि खां वधि थोरे टाइम में पर वधि खां वध कोशिशि कॿी त तव्हां सां इन हवाले सां वधीक वीडियोस शेयर करे सघजनि हाणे अचूं था पेपर पैटर्न जे त तर्फ़ु अॼु खां 15 अरिड़हं साल पहिरीं जेको पेपर पैटर्न हुयो सिंधी या उर्दु लिटरेचर जो उन में सौ सवाल हूंदा हुआ ऐं सौ ई सवाल पंजें सब्जैक्ट्स जा हूंदा हुआ उनखां पोइ अॼु खां ॿारहं तेरहं साल पहिरीं सौ सवालनि खे पंजाह सवालनि में कंवर्ट कयो पंजाह सवालनि जो पेपर आहे जंहिंमें टीह सवाल पंजे सबजेक्ट्स जा आहिनि त वीह सवाल जी के जा जी के में इस्लामियात अची वञे थी फिज़िक्स केमिस्ट्री बायोलॉजी करंट अफेयर्स सोलॉजी वग़ैरह जा सवालात आहिनि ठीकु आहे कंहिं सावा कंहिं साल टीह पंहिंजे सब्जेक्ट्स जा वीह जी के में कंहिं साल पंटीह पंहिंजे सबजेक्ट्स जा छटीह पंजे सबजैक्ट्स जा बक़ाया जेके बचनि था उहे जी के जा हूंदा आहिनि पर पेपर पंजाह सवालनि ते मुश्तमिल हूंदो आहे पहिरियों सुवाल आहे मिसाल जे तौर ते त काज़ी कादन जो कुझु कलाम भारत मां कॾहिं हथु आयो

सिंधी ॿोली जे हवाले सां हुयो उन खां पोइ सुवाल आहे त शाब लतीफ़ भिटाई कहिड़े फ़क़ीर सां चर्चो चर्चा कंदो हुयो तमर फ़क़ीर वगन फ़क़ीर मोहबत फ़क़ीर शाहाब लतीफ़ भिटाई हेठियूं बैदि कहिड़े बुज़ुर्ग सां गॾु खां पोइ ॻायो मूंसे ॾिठा मां जिते ॾिठो पीढ़ीअ खे करे न संदा का उन्हनि संदी ॻाल्हियूं ॿियो ॻाल्हिड़ी ॿियो आहे त मखदूम अब्दुल रऊफ़ भट्टी जे अदब में सुञाणप कहिड़ी सिन्फ़ जे हवाले सां आहे वाई गज़ल या अब्दुलरफ़ भटू भट्टी साहिब जंहिंजी अदब में सुञाणप त मौलूद सां आहे पर जे मां पहिरीं इहा ई शइ अची वञे थी जेका पहिरीं भर्ज़ु कई त कहिड़ी सिंफ़ जो बानीकार केरु आहे या कहिड़े राइटर जी कहिड़े लेखक या लेखिका जी अदब में सुञाणप कहिड़ी सिनफ़ सां आहे इहा लाज़मी ॾिसी वठो हिननि शयुनि खे सिंधी ज़बान में पहिरियों तर्जुमो थियलु नॉवल जो नालो अच्छा पहिरें तव्हां यादि आहियो त सिंधी अदब में पहिरियों नॉवल पहिरियों ड्रामो पहिरियों अफ़सानो पहिरीं कहाणी पहिरियों मज़मून जेके जेके पहिरियों पहिरियों शयूं आहिनि उन्हनि खे कोशिशि कयो त उहा कंहिं लिखी कॾहिं शाया थी या कहिड़ी हुई या हुन जो बानीकार कहिड़ो इहो लाज़मी यादि कजो अच्छा हाणे सिंधी अदब में नॉविल तर्ज में, में सां आयो हो ऑपशन्स में आहे तिलस्सम गुलनि जी टोकरी या रासिलास पहिरियों आहे हिते आहे सिंधी अदब में पहिरियों तर्जुमो थियलु नॉवल पर जेकॾहिं सिंधी अदब में पहिरियों असलूको ناول हुजां त सिंधी अदब में पहिरियों असलूको नॉवल दिलाराम आहे जेको मिर्ज़ा कलीच बेग जो, जो अरिड़हं सौ अठासी में शाया थियो हुओ ठीकु त मिर्ज़ा कलीच बेग नाविल जो बानीकार थियो ठीकु उन खां पोइ शाह लतीफ़ जी शाइरीअ में औरत जो रूप कंहिंजी तकलीफ़ आहे डॉक्टर शाहनवाज़ सोड डॉक्टर फ़हमीदा हुसै डॉक्टर अब्दुल जबार चुणे जो डॉक्टर फहमीदा हुसैन जीसिस आरत शाह लतीफ़ के शायरी में औरत तो जो रूप इं मुखलिफ बन लेखकन जो जे जी लोक कदब जो तहकीकीी जायजों डॉक्टर अब्दुल करीम संंदे जो है इं कुछ शायर जो जे तहकीी मकाल आज कुछ अदीबन जहकीीकीी मकाल उनो डॉक्टर अरन स्ट्रम तरतीब शाह के रिसाले में घड़ा सुरा बवी छवी टीह शाह रिसाले में डो त जिन जिन लेखक कम किया लामा है काजिया डॉक्टर गर्भशाणी आए आडवाणी आहे ऐं उसमान अंसारी आहे किन टीहनि सुरनि मुरतब ॾिनो आहे किन छवीहनि ते किनि ॿटीहनि ते किनि ॿावीहनि ते उहे ॾिसी वठो कहिड़नि ऐं लेखकनि केतिरनि सिन्फ़ुनि केतरनि शाह जे रिसाले खे मुरतब ॾिनो आहे मीर अब्दुल हुसैन सागीअ जो किताबु लताइफ़ लतीफ़ी शाह सांईअ जे हयातीअ ते हिकु मुकमल बुनियादी किताबु आहे उहो कहिड़ी ॿोलीअ में आहे सेम लतफ़ लतीीफ़ी किताब मीर अब्दुल हुसैन सांगी मौजू श हयाती कड़ी बोली है है, है में है फारसी में न फारसी बोली में वो किताब आ मतलब यो किताब के हवाल से सुल अची सें तो कद सन जो कब बोली होंगी कदब मौज़ भी पुछी तो यो इतने खत्म थे वेठन में सही या गलत जवाब चूंड कर बो पोर्शन आ सही गलत गाँव सब का पे सुमरन के दौर में मिलिया सही गलत तमर फ़क़ीर शहाब लतीीीफ़ भिटाई जो हम सर हो सही या गलत ओढ़ा नावल गुलाम नबी जो लिख्य है सही या गलत तनक़ीद की लोघवी माना है परखण चंगी तरह खोटे खरे में फर्क़ मालूम कर सही या गलत सूमरन के दौर का अग भी गाह बेत गा जो सूरत में ज़ाहिर थि सही या गलत रुबाई पंजन सिटन वाले नज़म के चब सही ग़लत अच्छा रुबाई हाणे इहो सुवालु ग़लति आहे जो रुबाई चइनि सटनि वारी शाइरी खे चइबो आहे उहो जेको रब मानतला आहे रब उर्दू अरबी ॿोली जो लफ़्ज़ु आहे जंहिंजी मना आहे छा ठीकु आहे जीअं हाणे रुबाई चइनि सटियुनि वारी शाइरी खे चइबो आहे मुखम्मस पंजनि सटियुनि वारी शाइरी खे चइबो आहे मुसदसि छहनि सिटियुनि वारी शाइरी खे चइबो आहे ईअं मुख़्तलिफ़ शाइरी जी हीअत खे थोरो नोट करे वठो त कहिड़ी कहिड़े सिंफ़ जी हीअत कीअं है कहिड़े सिनफ़ जी इत कीअं है ठीकु आहे आ बाान अली बाबा जी लिखल कहानी है सही या गलत रदीफ लफ्ज़ की अरबी में मान है वे, वे बेल सवार सही या गलत यो बो पोर्शन हो टों पोर्शन वरी खाल है हेठन हैठन सही जवाब चूंडो ठीक है मोखी अहम तारो किस्सो शाह साई है जे कड़े सुर में बयान कल ऑप्शनस धनल कल्याण यमुन कल्याण या बिलावल मशहूर अफसाने शीशे के घर जो खाल केर है गुला नबी मुगुल गुला नबी मोरा या गुला गुलाबी आंगरो ऐं ॿियो सुवालु हुयो नाविल सोनवारनि जो मुतर्जमु केरु आहे लालचंद अमर ॾिनो डॉक्टर गबशाणी आहे दीवा नूलराय चांदीअ जूं तारूं जे अफ़साननि जो मजमू कंहिंजो आहे काक ककोर या कापी शेख अयाज़ी उन्हनि ख़तनि जो मजमो आहे जेके हुन डेश खे लिखिया ग़ुलाम नबी आंगरो अलाम कज़ी या इब्राहिम जो हुयो इहो टियों सीधा सवाल हुआ उनप्शन्स हुआ बो हसो सही गलत टोंस्सो खाल पर उनमें ऑप्शन्सल हुआ चौथों कोसो है, है वह भी खाल है पर में कोई भी ऑप्शन ना दिनल उन में जवाब तह पा है मिसाल के तौर ये बयान आरफिन को लिखल है शेख अयाज़ एक मुतालों कों लिखल है लोह कदब जो तहकीकी जायजों जो मुसनफेर आ डर अब्दुल करीम संदेलो जो मैं तरी बो ठीकु आहे मकालात किताबनि कहिड़े किताब तां तर्जुमो थियलु आहे पहिरियों भेरो सिंधी ॿोलीअ जी तारीख़ ते लिखंदड़ किताबु कंहिंजो लिखियलु आहे नूरल उदा शाह जे पहिरें मजमू जो नालो कहिड़ो आहे ठीकु आहे उहो देश आहे जंहिं तव्हांखे पाण जवाबु लिखिणो आहे ऑप्शन्स खां बग़ैर इहे सब्जेक्ट जा सुवाल हुआ ऐं उनखां पोइ वरी जी के शुरू थिए थी जंहिंमें मुख़्तलिफ़ सब्जैक्ट्स जा सुवाल आहिनि उनखां पहिरीं अच्छा इहो त हुयो पेपर पैटर्न पर आतम कहाणी सिंधी अदब में आतम कहाणी इहे तव्हांखे मां थोरो कुझु आतम कहाणियूं तव्हां सां शेयर कंदी हलां त आतम कहाणी जीअं मां तव्हांखे ॿुधायो त सिंधी अदब में नाविल जो बानीकार मिर्ज़ा कलिच पेगा आहे ईअं आतम कहाणीअ जो बि बानीकार मिर्ज़ा कलिच पेगा उन्हनि जी पहिरीं आतम कहाणी साओ पन कारो सौ छवीह में सिंधी अदबी बोड शाया कराई उनखां पोइ मुंहिंजूं मोहम्मद मुं यादगि हाफिज़ मोहम्मद एहसन चन्ना मनाजिल मुसाफिर मोहम्मद सिद्दीक मुसाफिर उवंजा मुं मुखरा आतम कहानी डॉक्टर उमर बिंदाउलपुट उठ मुँ कहानी मुँी ज़बानी साई जी एम सैयद सुलतुजा मुतिजा शाह उड़ीस सौ चौहत्तर मुझे माजिया जन् वर्क पीर आलि मोहम्मद शाह उजहत्तर ताके डूंगर डोरियाँ मोहम्मद सिद्दीक मेम उड़ीस सौ इक्सीी मुंहिंजे हयातीअ जा सोना रूपा वर्क़ प्रोफेसर पोपटी हीरा नंदाणी उणिवीह सौ एकासी दीपक ऐं मल्हार अब्दुल जबार जुणे जो उणिवीह सौ चौरासी बुख इश्क ऐं अदब मोहन कल्पना उणिवीह सौ चौरासी सखर सई डीह मोहम्मद इस्माइल उरसाणी उणिवीह सौ पंजासी केई किताब रइस करीम बख़्श निज़ामाणी उणिवीह सौ असी सिंधी अदब जो शाहूकार किताब आतम कहाणी जो तारीख़ जा विसारियल वर्क डॉक्टर उग़ला नबी 1982 सौ ॿियासी किथे त बजबो थक मुसाफ़िर शेखयाज़ उणिवीह सौ खां ॿ ताईं हुननि जी ज़िंदगीअ जी आतम कहाणी जमाल अबड़े जी जीवन कथा उणिवीह खां ॿ ताईं जमाल अबड़े जूं लिखणु कहाणियूं कुझु लिकायमि कुझु ॿुधायमि लिकायम, कुझ किरत बाबाणी उणिवीह ॻाल्हियूं मुंहिंजे ॻोठ जूं गोबंद माली ठीकु आहे उनखां पोइ आहे सोचूं हिकु सचार जूं माँ हाँ अजीज़ भंगवार ठीक ई केतियों कहानी आन उन्हीं गाल इसरार जमाल अबड़े जी केतर आतम कहानी आज केतियों शवान उमिर पीर अली महमद राशिदी बिन भाईर जो मशहूर आतम कहानी पीर अली महमद राशिदी उ ऊँह उ शीह उ दीह दीदी दी, पीर असम दीन राशिदी उतहतर किथे तो बन पो थक मुसाफिर चैन जुलदनते शेख अयाज ज एम एच पावर ॿ हज़ार अठ आप बीती जग बीती केतिरो ई अदब या इल्मु दरिया आहे जेको अणखोटा आहे जेके तव्हां बहस हेठि आणे सघजनि थियूं शेयर करे सघिजनि थियूं पर विडियो खे वधीक न ॿुधाईंदे ऐं वधीक न वधाईंदे हिन विडियो खे मां हिते ख़तमु कंदमि ऐं उमेद त मां जेका बि ॼाण तव्हां सां शेयर कई आहे पेपर पेट्रन जे हवाले सां या बुक्स जे हवाले सां या ॿियनि संतुनि जे हवाले सां ज़रूरु तव्हां लाइ कार साबित थींदी ऐं तव्हां हिन मां वधि खां वधि लाभ वठंदा किथे का बि सजेशन हुजे का ॻाल्हि सम्झि में न आई हुजे का बि क्यूरी हुजे एनी टाइम तव्हां मूंखां पुछी सघो था ऐं मां पूरी कोशिश कदम इनकमेंट्स या पे नेक्स्ट वीडियो में तरूर क्लियर की हल थैंक यू सो मच फॉर वॉचिंग माइ वीडियो